रमज़ान ईंदे ही मतलब फ्रूट जो असांजो आहे उहो महांगो थी वियो आहे, मतलब चोट चढ़ी वियो आहे हुनजो। ऐं भाॼियूं बि पंहिंजे हिसाब सां जेके आहिनि पंहिंजा अघु आसमान में करे रहियूं आहिनि। असांजो जेको सरकार आहे घटि में घटि उहो अघु कंट्रोल जेका आहे हुन ते को उन्हनि जो ध्यानु न आहे ऐं न को मार्केट खे ॾिसी रही आहे त हीअ जेके पैसा जेके एट ए टाइम जेको हर हिकु शइ जा एतिरा वधी रहिया आहिनि उन्हनि ते को ध्यानु ॾियण जी असांखे सख़्तु ज़रूरत आहे। वो हर शइ अॼु असां वरिती आहे, कल्ह शइ जेको 100 रुपए जी मिली पई उहा 150 रुपए थी वई आहे। कल्ह फ्रूट जेको सूफ़ हुआ जेको 150 रुपए किलो मिलिया पिया अॼु 200 रुपए किलो करे छॾिया हिननि। ऐं उनखां पोइ सरदो कल्ह 100 रुपए हलियो पियो, अॼु 150 रुपए किलो पियो हले। उनखां पोइ रोज़मर्रा जी शयुनि में तमामु माना वधीक हिननि महांगाई करे छॾी आहे। लिस्ट वग़ैरह हिननि वटि लॻल कोन्हनि, को चेक एंड बैलेंस कोन्हे हिननि वटि ऐं बीना अघु वठी रहिया आहिनि। हर शइ में मतिलबु फ्रूट भाॼियूं वग़ैरह जेको बि हिन महांगाई चोट चढ़ी ऐं हीअ त इंतिज़ामिया जो आहे जेकी रेट लिस्ट आहे हुनजे मुताबिक़ अमल कोन था कराइनि ऐं जेको आहे पंहिंजी मनमानी जेकी दुकानदार करे वेठा आहिनि। असांजी इहा घुराए इंतिज़ामिया हरकत में अचे ऐं जे करे हिननि पाण महांगाई हथरातूं कई आहे। पहिरीं जेको कपो शइ जेका 40 रुपया मिलंदी हुई हींअर 80 रुपया किलो थी वई आहे। डीसी साहब आहे उहो एक्शन खणे कोन थो, ग़रीब माण्हू पीड़जनि पिया। कीअं गुज़ारो करे सघूं था? आलू वठूं तॾहिं बि 60 रुपया किलो, अंब वठूं 300 रुपया किलो, मिया वठूं त 50 रुपया किलो। असीं ग़रीब केॾांहुं वञूं? असां ग़रीब माण्हू मज़दूर जेको 200 रुपया दिहाड़ी कमायूं था, छा फ्रूट वठूं, छा को ॿिया कारोबार करूं पंहिंजो हथ वठूं। अंदरि असांखे इन शहर अंदरि रोज़ खोरनि ते कुझु न कुझु ज़ाब्तो नज़र अचे थो। बाक़ी भाॼियुनि जा अघु, फ्रूट जा अघु ॿिया वग़ैरह आहिनि उहे सभु चोट चढ़ियल आहिनि। उमरकोट जी बाज़ार में जेके रोज़ेदार जेके शहरी हुआ जेके ख़रीदारी कराए उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿोलियूं तव्हां ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त गर्मी में लाइट जे करे परेशान आहिनि ऐं मथां वरी जेको सो उन्हनि ते महांगाई जो स्पेशली रमज़ान जे महीने में जेको बम किरायो थो वञे, सरकार सगोरी खे घुरिजे त उनजो को हल कढियो वञे। कैमरामैन शाहदेव अली दल सां गॾु अली मुराद दल, सिंध टीवी न्यूज़, उमरकोट।